ब्रांडी बंदर के जादुई शक्ति। वृंदा नाम के जंगल चारों ओर अपन सुंदरता खातिर मशहूर रहे। वृंदा जंगल के राजा लोनी शेर बहुत दयालु रहे। ओकर राज में शेर और बकरी एके घाट पर पानी पियत रहे। उहे जंगल में एगो ब्रांडी नाम के बंदर रहत रहे। ऊ बंदर दूसर बंदरन से अलग रहे। ओकर पूंछ बाकी बंदरन के मुकाबले थोड़ा बड़ रहे। ऊ बेहद शरारती बंदर रहे। कौनो ऐसन दिन न जात रहे जब ब्रांडी बंदर के शिकायत लोनी शेर के लगे ना पहुंचत रहे। एक दिन के बात है। ब्रांडी बंदर शहर में पटाखा के दुकान से कुछ पटाखा चुरा के जंगल में ले आयल और सीधा हाथियन के झुंड में घुस के ऊ पटाखा फोड़ देलस। पटाखन के धमक से हाथियन में उथल पुथल मच गईल और जंगल के बहुत नुकसान भइल। ब्रांडी बंदर के ई बात जब लोनी शेर के लगे पहुंचल त ऊ अपन साथियन से गुस्सा में कहलस, बस बहुत हो गईल। ई ब्रांडी के आतंक दिन पर दिन बढ़त जा रहल बा। अब तो ओकर हिम्मत इतना बढ़ गईल बा कि ओकरा हमर नाम के खौफ भी खत्म हो गईल बा। जाके अभी ओकरा के बुला के ले आवा। शेर के सैनिक दौड़त दौड़त राजा के आदेश पर ब्रांडी बंदर के लगे पहुंचलसन। ब्रांडी बंदर पेड़ के ऊपर बैठ के आराम से केला खात रहे। शेर के सैनिकन में फेंटा हाथी भी रहे। तो के अभी यही वक्त जंगल के राजा बुलौले हाँ। फेंटा के बात सुन के ब्रांडी बंदर हंस के कहलस, अरे वो तोहरा खातिर जंगल के राजा हुई, हमरा खातिर ना। हम तो खुद के ही एगो राजा समझिले। जो जाके अपन राजा के कह दी है, अगर ओके हमसे मिले के बाना तो वही जा खुद आवे। ब्रांडी बंदर के बात सुन के फेंटा आग बबूला हो गईल। कहीं तहार दिमाग तक खराब नहीं हो गईल? लागत है तो पागल हो गईल बाड़ा। तो सीधे सीधे राजा से बगावत ले रहल बाड़ा। जेकरा तू बगावत कहा तारा ओके हम हिम्मत समझी ले। हम अपन कमाई ले, अपन खाई ले। शेर हमके खाना वाना ना खियावे ले। तब बताओ हम तहार राजा के आदेश काहे मानी? इतना कह के ब्रांडी बंदर फेंटा हाथी के चढ़ा के जोर जोर से हंसे लागल। सिपाही ब्रांडी बंदर के पकड़े के बहुत कोशिश कईलसन, लेकिन वो नाकाम रहलसन। थक हार के वो नाकाम होके राजा के लगे पहुंच गईलसन। ओकनी के खाली हाथ आवत देख के लोनी शेर गुस्सा से कहलस, का भइल? ब्रांडी बंदर कहाँ बा? महाराज, ओकर कहना बा कि वो आपके राजा ना मानेला। अगर आपके उससे मिले के बा तो आपके पास ना आई, आपके खुद ओकरा पास जाए के पड़ी। फेंटा हाथी के बात सुन के लोनी शेर गुस्से से आग बबूला हो के दहाड़े लागल। फिर तो हमके लागता कि हम सेना में निकम्मा के भर्ती कैले हई। लानत बा तहरा पर। जाके कुछ भी करके ब्रांडी बंदर के यहाँ पकड़ के ले आवा। याद रखिया, ए बार खाली हाथ आइला तो हम तहरा लोग के मार डालब। लोनी शेर के इतना खतरनाक रूप देख के ओकर सब सिपाही डरा गइलसन और वो ब्रांडी बंदर के पकड़े खातिर आपन काम में जी जान से लग गइलसन। कुछ ही देर में ब्रांडी बंदर के बड़ा मुश्किल से लोनी शेर के सामने पकड़ के लायल गइल। ब्रांडी बंदर, तहार इतना हिम्मत कि तू हमरा सैनिक से कह रहल बड़ा कि तू हमके अपन राजा ना मानेला। अगर हमके तोहसे मिले के बाद हमके खुद आवे के पड़ी। शेर के खतरनाक रूप देख के ब्रांडी डर से कांप गई। हमके माफ कर दे राजा जी। अगर ए बार हम तोहके माफ कर देहनी तो फिर तू ऐसे कौनो बड़ा शरारत करबे। इतना कह के लोनी शेर दहाड़े लागल। वो ब्रांडी के मारे ही वाला रहे कि अचानक फेंटा हाथी ओकरा के ऐसन करे से रोक देलस। आखिर तू एकरा मारे से काहे रोक लेहला? आप एक शेर हई, जंगल के राजा हई। आपके हई एगो मामूली बंदर के जान से मारल शोभा नइखे देवत। आप दयालु के नाम पर मशहूर हई। एकरा मरला से आपके छवि मिट्टी में मिल जाई। और वैसे भी कहाँ राजा भोज और कहाँ गंगू तेली। तो कहे के का चाहता रहा? हम चाहत हई कि आप एके छोड़ दही और इस जंगल में ऐलान करवा दी कि आज से जंगल में ब्रांडी बंदर से कोई बातचीत ना करे। सब एके देख के कर मजाक हो रही है। एकरा खातिर ये सबसे बड़ सजा हुई। शायद तू सही कह रहल बाड़ा। एकर ये सजा बा। इतना कह के लोनी शेर ब्रांडी बंदर के खूब बेइज्जत करके भगा देलस। ओकरा बाद ब्रांडी बंदर कहीं भी जात रहे त जानवर ओकरा के देख के ओकर मजाक उड़ावत रहन सा।
एगो रात ब्रांडी बंदर उदास होके पेड़ पर बैठल रहे कि तबही एगो अच्छा चुड़ैल रात में उड़ के ओकरा लगे आ गइल। ओकरा के देख के हंसे लागल, लेकिन ब्रांडी बंदर ओकरा के देख के ना डराइल। चुड़ैल के ई देख के बहुत हैरत भइल। वो ब्रांडी बंदर से कहलस, का भइल? सब हमार चेहरा देख के डरा जाएला सन, तोहरा डर ना लागल? हमके तोहसे काहे डर लागी? ऐसे भी सारा जंगल हमार मजाक उड़ावेला, तू उड़ाला। अब तो लागत है कि हमरा खातिर संसार में कुछ भी नहीं खे। चुड़ैल के ब्रांडी बंदर पर बहुत तरस आ गइल। वो ब्रांडी बंदर से कहलस, अगर तू चाहबे तो हम तहरा के कुछ जादुई शक्ति दे सकेनी। चुड़ैल के बात सुन के ब्रांडी बंदर की आँख में चमक आ गई। सच में? हाँ, का तू जादुई शक्ति लेबे? अरे तब तो आपके बहुत बड़ा उपकार हो जाई हम पे चुड़ैल जी। अगर हमरा अंदर जादुई शक्ति आ गई तो हम पूरा जंगल के फिर सबक सिखा देब। ब्रांडी बंदर के बात सुन के चुड़ैल हंस के कहलस, ठीक बा, जो आज के बाद तो जो कहबे वो हो जाए। इतना कह के चुड़ैल वहाँ से गायब हो गई और ब्रांडी बंदर खुशी से नाचे लागल। कुछ ही वक्त में ब्रांडी बंदर पूरा जंगल में आतंक मचा देलस। सब लोग ब्रांडी बंदर से डराए लगलसन। कोनो भी जानवर अगर ब्रांडी बंदर के तंग करत रहे तो ब्रांडी बंदर अपन मुंह से ओकरा खिलाफ उल्टा सीधा निकाल देत रहे। अब तक लोग ब्रांडी बंदर के नाम से भी डराए लगलसन। जब ये बात लोनी शेर के पता लागल तो आग बबूला हो उठल। उ फैंटा हाथी से कहलस, तार बात मान के हम गलती कई नहीं फैंटा, लेकिन कोई बात ना, जौन काम हम तब ना कर पैनी वो अब करब। जाके ब्रांडी बंदर के पकड़ के ले आवा। लेकिन कोनो सैनिक डर से टस से मस ना भइल। ई देख के लोनी शेर के और ज्यादा गुस्सा आ गइल। ठीक बा, तू सब लोग ब्रांडी बंदर से डरात होखबा, लेकिन हम ना डराएब। इतना कह के शेर दहाड़ के ब्रांडी बंदर के लगे पहुंच गइल। ब्रांडी बंदर पेड़ के नीचे बैठ के आराम करत रहे। शेर के देख के वो हंस के कहलस, हमके तहरे त इंतजार रहे, हमके पता रहे तू जरूर आई बा, लेकिन ध्यान रखिया कुछ भी उल्टा सीधा मत करिहा, नहीं तो तहार खैर नहीं खे। तू ही जंगल के राजा से बदतमीजी से बात नहीं खा कर सकत। इतना कह के लोनी शेर ओकरा तरफ बढ़े ही वाला रहे कि ब्रांडी कहलस, अगर तू एक भी कदम आगे बढ़ावला तो ई पेड़ तहरे ऊपर गिर जाई। शेर ओकर बात के नजरअंदाज करके जैसे ही कदम आगे बढ़ौलस, पेड़ सचमुच ओकरा ऊपर गिर गइल। मगर शेर जंगल के राजा रहे, वो ना डराइल। वो दोबारा कोशिश कैलस और वो ब्रांडी बंदर के पकड़े खातिर दोबारा दौड़ल। अपना तरफ शेर के दोबारा आवत देख ब्रांडी बंदर कहलस, धीरे अइहा राजा साहब, कहीं ऐसा ना हो कि तारा टंगड़ी में मोच आ जाए। अचानक शेर के टांग में मोच आ गई और ब्रांडी बंदर जोर से हंसे लागल। मगर शेर फिर भी हिम्मत ना हरलस। वो ब्रांडी बंदर के तरफ दर्द से कराह के बढ़े लागल। अब तू यही वक्त बेहोश होके गिर जा। लेकिन इस बार ब्रांडी बंदर की जुबान से निकलल बात सच ना भइल और लोनी शेर के मोच भी अपना आप ठीक हो गई। देखत ही देखत ब्रांडी बंदर के शेर पकड़ लेलस। ब्रांडी बंदर बड़ा आसानी से शेर के चंगुल में आ गई। शेर ब्रांडी बंदर के घसीट के ले गई, पर अब ब्रांडी बंदर के मुंह से निकलल बात पूरा ही न होखत रहे। लोनी शेर ब्रांडी बंदर के सब जानवरन के सामने लाके खड़ा कर देलस और कहलस, सब हैरत से देखे लगलसन। ये कैसे कहनी आप? एकर जुबान से निकलल बात पहले पूरा होखत रहे, मगर पता ना फिर पूरा ना भइल। तबही वहाँ पर अच्छा चुड़ैल आ गइल और ब्रांडी बंदर के देख के कहलस, हम तहरा के एगो बात बतावे भुला गई नी। हाँ, अगर तू अपन शक्तियन के इस्तेमाल कोनो ऐसन के साथ करबा जौन केहू से ना डराए, ता तहार शक्ति खुद ब खुद खत्म हो जाएगी। तो अपन शक्तियन के इस्तेमाल जंगल के राजा शेर पर कैला और शेर केहू से न डराएला। चुड़ैल के बात सुन के ब्रांडी बंदर शर्मिंदा हो गई और लोनी शेर से माफी मांगे लागल। मगर लोनी शेर ओकरा माफ करे के तैयार ही ना रहे। ब्रांडी बंदर के आँख में आंसू आ गई। जंगल के राजा तो बहुत दयालु हवा। ई बेचारा बंदर के गलतियन के नादानी समझ के माफ कर दा। ई थोड़ा शरारती हा, लेकिन भोला हा।
एकरा वादा करे के पड़ी कि आइंदा ई कभी केहू के तंग ना करी। हम वादा करतानी जंगल के राजा कि अब हम केहू के तंग ना करब। हम आपके दिल से राजा स्वीकार करतानी। लोनी शेर वाकई बहुत दयालु रहे। ऊ ब्रांडी बंदर के माफ कर देलस। ब्रांडी बंदर ऊ दिन के बाद से फिर केहू के तंग ना कैलस।